लड़किया कैसे कहती है शिवानी सुनो का कहलू हमरा से तो तो ये न कहलू ए मुंबई में मन ना लागे हो दिल्ली से दिलवा भागे तो मन भर गइल बा देख देख के लाल किला हम कहनी के का कहत चलो ना बैसाखी साखी यहाँ रसगुल्ला खिया शीतलपुर में अब तो हाईवे भी बन गइल बाटे अब तो बैठबू टप दे गप दे पहुंच जेबो जाम लगते नहीं कहीं एगो हमर गाना आई रहे छपरा जिला आप लोग सुन लो तो ऐसे हमने बानी से छपरा का माटी पे से दुल्हन गा देती लड़किया कहती है ए मुंबई में मन ना लागे हो दिल्ली से दिलवा भागे तो मन भर गइल बा देख देख के लाल किला लड़का बा कहलस कुछ ना इतना कहलस अरे चलो ना घुमा दी तो है ए भाई सही में देह में माटी छपरा वाला माटी बात है एकदम क्या बात है ए मुंबई में मन ना लागे गमछा केकर पता बता रहा बोला केकर गमछा गोलू राजा के गमछा केहू व्यास के देह पर चढ़ जाए तो ओकरा देह में रिदम आ जाए हमरा के कहियो नाचल देखत चलबो लेकिन गोलू राजा के गमछा हमरा कान पर चढ़ल त नाचे लगनी नो कैसे मुंबई में मन ना लागे दिल्ली से दिलवा भागे मन भर गइल बा देख देख के लाल किला चलो ना घुमा दी तो है छपरा जिला चलो ना घुमा दी तो है छपरा जिला तू गांव के शिकायत करे लू जहिया से तू बम्बई रहे कहे लगली हमरा से के सुनतनी ए जी अजीत जी सुनतनी गोरखपुर रे तोनी के गोरखपुर ना छूटी का रे बिकवा होने जगह बैठ के लगरा बात हो ऐसा ही घूंघट में रहली पहिले आ जहिया से बॉम्बे गईली तो यहाँ से और छपरा के बुराई करे लगल हीरोइनिया करतिया तू ना भावना में तो व्यास जी के मेरा रुआ कहलस अरे कि गौवा में गरम पड़ी लागेला जी एही से मन मोर भागेला जी तो हैलो ये बात नोट कर अरे झूरू झूरू बहेला बेअरिया पीपरा के छुआ में
का कहतर सले कबा अरे शीतल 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 शीतलपुर में अरे शीतल शीतल शीतलपुर में मिलेला पनिया हो तरीके सुनी ना रहुआ बड़ा आती आदमी माने आज तक हमरा के सोनपुर के मेला ना घुमैनी सोनपुर के मेला रहुआ जानी लो त कह तरी हमरा से सोनपुर के मेला के तो बड़ी नाम सुनीला चलो ना सुनो तने न तक देखो ई ऐसा नहीं के जे खाली कमर से नाचल जाला तने तने मटकियायो के नाच सकत नहीं सा चल ना घुमाती चल ना घुमाती तो है रविंदर भैया देखिए खुश होके मिथुन बाबू के गुरुजी हम सबके बड़े भैया और मशरूम कंसल्टेंट देखो पढ़ा लिखा ना रहते कंसल्टेंट ठीक बोलते नहीं इंजीनियर साहब मशरूम के इंजीनियर हम लोग रविंदर भैया की तरफ से पुरस्कार बार बार आ रहा है क्या बात है करियर ड्रेस में जान मारते नहीं रहुआ अरे छपरा में का कोई ढोसा मिली कोल्ड ड्रिंक के साथ समोसा मिली कोल्ड ड्रिंक के साथ समोसा मिली आरा होके छपरा होके बलिया होके कौनो जिला भोजपुरिया होके वो जो बड़ा बढ़िया बढ़िया चीज बेचाला जैसे जाबू तो छपरा मुस्पिल्टी चौक पर तार का मिली बता दे तनी सुन लो तर नहीं याद होता अरे चलो चलो गोकुल डेयरी में छोला चाट खिलाएंगे छपरा गए हैं आप लोग कॉफी हाउस जानते हैं कभी कॉफी पिए हैं वहाँ के अगर पिए लोग हम बैंकरों से कह दी अरे वही जगह कॉफी हाउस गरम कॉफी पिलाएंगे हाय देखो हाय कॉफी पिए खातिर राणा सिंह लाला सिंह की तरफ से कॉफी पिए का पैसा आ गया हतरौरो हमसे गजब गजब के बात कहिला चलो ना आज चल ना घुमा दी
तो है छपरा जिला